अथ ऋग्वेदोक्तं देवी सूक्तम् अहमित्यष्टचक्षस्य सूक्तस्य वाग्रमणे ऋषिः सचिता सुखात्मक सर्वगतः परमात्मा देवता द्वितीयाया राजजगति शिष्टानं दृष्टवछन्दः देवी महात्म्यपाठे विनियोगः ध्यानम् ॐ सिंहस्ताशेखरमरकत प्रक्षेचतुर्भिर्भुजैः शङ्खं चक्रं धनुं स्वराश्च दधति नेत्रास्त्रिभिः शोभिता आमुक्ताङ्गदहारकङ्कणरकत काञ्चीरण नूपुरा दुर्गा दुर्गतिहारिणी भवतु नो रत्नोल्लसत्कुण्डला मालो रत्नोल्लसत्कुण्डला हे दुर्गाय देवी नमो ध्यानमन्त्रपुष्पं समर्पयामि अतः देवी सूक्तं हरिः ॐ अहं रुद्रेभिर्वसुभिर्स्थिरमिहमादित्ये ऋतविश्वदेवी अहमित्रावरुणो वा बिभर्मिहमिन्द्राग्नि अहमस्मि नो वा अहं सोममामनसं बिभर्मिह तुष्टारमुत पूषणभगम् अहं दधामि द्रवीणं हविष्मदे सुप्राप्ये ये यजमानाय संवदे अहं राष्ट्रे सङ्गमनिवसोनि चिकितोषे प्रथमा यज्ञाना तामा देवा गददधो पुरुत्रा भूरिस्हात्रं भूर्या बेसयन्ते मया सो अन्नमतीयो विपश्येति य प्राणाति ययं शृणोत्युक्तम् आमन्तवो मां तमुपाक्षयन्ते श्रुधि श्रुताशद्धीवं ते ददामि अहमेव स्वयमिदं वदामि तुष्टं देवभिर्हुतमानुषैः यां कामयेतं तमुग्रं वृणोमि तं ब्रह्माणं तमवशेन्तं सोमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मदिशे सारवे हन्तबाहु अहं जनाय समदं वृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं शुभे पितरमस्य मूर्धन्मा योनिरप्स्वन्त समुद्रे ततो वेदष्टे भुवनानि विश्वोत्तामुं द्यामा विष्मणो विश्वसामि अहमेव वात इव प्रवाम्यरभा मानं भुवनानि विश्वा परो दिवा पर येना पृथिव्ये तावती मोहिना सम्बभूव